राम कृष्ण हरी राम, बोलणु भी है राम कृष्ण हरी राम। राम कृष्ण हरी राम। राम कृष्ण हरी राम, बोलो रे भिया राम कृष्ण हरी राम। राम कृष्ण हरी राम, बोलो रे भिया राम कृष्ण। राम नामेती देख पाप बळच। संसारे मै जको विघ्न टळच। बोल, बोल, बोल। संते घर देव रच मुकाम, जय जय राम कृष्ण हरी। बोला, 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 राम कृष्ण। राम नामेती भिया पाप बळच। ओरे नामेती विघ्न टळच। बोल, बोल, बोल। देव भगतेर करदच काम, जय जय राम कृष्ण। हे राम कृष्ण। बोला, बोला, बोला। हो, देखो भाइयो, येन संत के मेले। आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझ चिंता त्याशी सर्व आहे. नका खेद करू कोण्या गोष्टीचा, पती तो पत्नीचा जाण तैसे. जसो एखादी आपणे घरेरे मै बाहेर दुखेन लग जावच, जसो काळजी घोर मालकेन लगेन लग जावच, ओर इलाज कत करणो, एर सुविधा कत विये, असे तरार विचार कर जो भक्तेरो कैवारी भगवान छ, परमेश्वर भक्तेरो घोर करच घोर। राम नामेती वाली आतरो। अभिमानेती घणे विरोध मारो। संतोरज धुळेरो हे दाता, जय जय राम। बोलो। नाम लेवाळ वाया गेच काई। नर जीवन पासांतरे पाणी रे न्याई। ओ भावना विश्वासेरो जय जय। देखो भैया, असो छ। राम नाम लेताणीन, राम नाम जन्मेमा लरे सावरिया, ओती तर जाय तारी उमरिया। जर आपणेन ई नरदेह गाडी जर, ई नरदेह जर तरा लेर विये, उठा उठा संतानो साधा आपले हित, गेला हा नरदेह मग कैचा भगवंत। आपण नरदेह डगर जाय भियाव, पुन्हा काई करेवाळ छा रे? आबज आपण साधन सदायर घडी छ, घडी ज। गणपती रे, तोन हाक मारू मने भावेती राम। गणपती रे, तोन गणपती रे, तोन आओ, चार वाणी कीदो चार खानी। ओ मा जीव जंतु पराणी। लागती रे तोन। रुडी, रुडी, रुडी घण। आओ, शिव पार्वतीरो तू बाळ। मारे लारे रवि गणे टाळ। लगा जती रे तोन। अरे भिया। हो, हा, देखो भाई, वेन संत के मेलेच। अन सविशास्त्र 18 पुराणेमा सुद्धा श्री गणेशाय नम के बिना पोथी, गाथा, पुराण आपणेन वाचेरो अधिकार छेनी। ओरो नाम भजन कीर्तनेमा सुद्धा लेणु लागत। आपण हरेक तीज, होळी, दिवाळी सुद्धा ओरो नाम ले बिना आपणो काम सिद्धी न जायनी। ओरे करता ओरो नाम लेणु आज गरजेरो छ, गरजेरो छ। तो भाईयो, आता मान मान मोठे मोठे संत महाराज आ मेले छ, वोन मुंडांग आपण काई बोलेवाळा छा। तरी भी हमार गोपीनाथ महाराज वाद्य काम वो फार रसाळ छ, पण काई कळणु काई हाय गमत पण नाही जमत। हायनु छोरे करता म काई कूचू। गणपती रे तोन हाक मारू। आ, तुझी वाळे सुंडेरो गण। याद कर गुलाब चव्हाण। कती वती रे तोन हाक मारू। हो, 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 देखो भाईयो, असो प्रकरण छ। हमारी याडी स्वर्गवास चलेगी, कारण का वोन चार पुत्र आणि चार बेटी र, असो कोई मोटो परिवार र। पण देखो भैया, आपण कती कती देख रहा था, तेरवी, याडी बापेर तेरवी सुद्धा बाल बच्चा करेनी, कारण का अन मोत जरी वेगी, मरगी हुई डोकरी घर, तो मुंबई पुणा जर हुये, तो बालबच्चा कच, अब मन काई ट्रेन मळेन जारीच, अब मन काई वेळ गटाईन जारीच, तम जको उरखालो उडी। काई जागा हानू उरखाले रे भिया। पण वो याडीरो पुण्य होतो, आता थाटे मोटे ते कार्यक्रम म्हणून न भलाता न चलाता देखनी अब। आंधळो काई वो रस्ता निकळ पडत न, सिटी रे माई धरा जाव जसर वात वेगी, हाई मूर्ती हमने देखेन मळगी, काईतरी हमार पुरीरो भी पुण्य चावच। अरे वा। कारण म काई कूचू भियाव, ई जायरो सेनच छ, पण जाय जाय मग बक्कळ पर्याय छ, पर्याय। कुण काय मारे गो करण याडी, कुण काय मारे गो करण याडी। हाय ना। बोल रे भैया। केनी कोनी छोडो मरण याडी। केनी कोनी छोडो मरण याडी। वा, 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 वा। हा, हा। काई खोटी लागेगी तोन घडी। वेळा खोटी लागेगी तोन घडी। चाल, चाल। काळ घालो थारे पगेन बेडी। काळ घालो याडी पगेन बेडी। अरे भाई। बोल, बोल। काई ढावले मारो आचार बी बोडी। काई ढावले मारो आचार बी बोडी। शाबास, शाबास। बोल। हा, हा। हो, हो, देखो भैया, असो प्रकरण छ। कुण कायम रेगो करण याडी, केन छोड दिनो छ मरण याडी। वाह। केन मरण छोडेवाळो छेनी भैया। आपण सुद्धा वो वाटेन जायेर छ। हा। आपण बी जाय सर्व मेलेच, एन के मेलेच, उठा उठा संतानो, आपण जर जागृत वे जाया, आपण सावध जर वे जाया, तो आपणे जो कोण काई छे, नर जर हित करणू लागिये, पण आपण काळ गाटेर गाटच, आपण काळ छोडेवाळो छेनी, हा। काळ साबितेन गाटेवाळो छ। खरं। पण हित जर करेर विये, हा। और नामे बिना साधन छेनी, नामे बिना। छेनी। ए नाम लेणू साधन भारी मोठो छ। लेलो, लेलो साधन। नाम लेलो साधन भारी मोठो छ। आलोरा लेलो साधन। नाम लेलो साधन भारी मोठो छ। लेलो साधन भारी मोठो छ। हा, एके जागा बोला। हा, महाराजेन ये गब्बर आकाश राठोड, पडपंतू, अध्यक्ष आश्रमशाळा परळी, एर संती 51 रुपया बहुमान देन आवच। मारुती रुपला चव्हाण, उनू संती 11 रुपया। हा, तो देखो भैया, एक हाती दिने, अनेक हाती सेवादास माऊली दिये करन देवेन प्रार्थना करू आणि कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। करताणी म काई कूचू भियाव, ए साधन जर करे प साधन फार मोठो छ, कारण का जीवनेरो हित जे करच, हा। हाव एक साधन नामेरो छ, नामेरो ज छ। नामाविणे मूक नर तो पापिया, हरीसी धावाय ना पावे कोणी। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोकी उद्धरती। जर ओरो नाम जर लिदे आपण, तो भैया आपण जे मूर्ती छ, हाई जे आपण 3.5 हातेर देछ, ई तिन्ही 3.5 बी हात उजरन भेजावच, फक्त नाम चावच, नाम। चावेच। तो देखो भैया, असो केर छ। हे कुण कमायो याडी राईरो बिछुआम। हे कुण लगायो बाई राईरो बिछुआम। भागराती लाई याडी राई रो बिचुवा। है ना? हा, हा, हा। काई भाव मळो याडी राई रो बिचुवा। या काई भाव मळो याडी राई रो बिचुवा। बोल, बोल। हा, देखो भाइयो, असो एक आपणो जो कोण छ राई सरीको बिछुवा म्हणजे आपणो जीवन छ। जीवन छ, जीवन। एना आपण परमेश्वर पर भरोसा रखो, भरोसा मालिक पर, तर गए पानी में पत्थर। जो भगवंते पर ध्यान रखाड़ताणी आपण ये बिछुवारो साधन करला, तो भाइयो टाइम आप पुरो छ। म ये जाग थोडा याणू लागो तन याणू लागो रे हो रे। अन यावू यावू केवो रे सेवा। समाज तारी वाट देखे आहे। यावू केगो तो न घडवळा वेगी रे, रे। तारे गावणारी लाज काढे आहे। करू अर्जी मारी न मर्जी तारी रे, रे। ये बालकेरी गाडी निभारे आहे। हा, मात्राच बोलतानी जाग थांब जाऊं छू। हमारा म्हणजे जाग थांब जाऊं छू। भाई, टाइम आप पुरो छ। सेवालाल महाराज की।